चिलम छाप सरकार बा, घूमत बेरोजगार बा, इनके मंत्री विधायक पर जुत्तन के बौछार बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा, जनता बौखलाइल बा, जब से भाजपा आइल बा, जे मांगल नौकरी एजा लाठी से पिटाइल बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा, पेपर में लीकेज बा, क्राइम एजा तेज बा, झूठन के सरदार वाला बनल इमेज बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा, महंगा करुआ तेल बा, बिजली मीटर फेल बा, साच बोले वाला के होखत एजा जेल बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा, खेतन में अब साढ़ बा, सगरी मेहनत डाढ़ बा, लाठी लेके जनता अब की इनके खातिर ठाड़ बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा, केहू बदलत विधि के लेख बा, जिंदगी केहू का झंड बा, और बाबा जी के गर्मी ठंडा कोयले का घमंड बा। यूपी में ई बा ए बाबा, यूपी में ई बा। शेष अगले एपिसोड में।